कर खातिर भगवान बन के अइले सिया कर खातिर भगवान बन के अइले सिया का दूधावा से बढ़ के मिठाई नहीं बाटे या भागाज कराए माई अरे बाटे या भागाज कराए माई। प्रणाम, हम भोजपुरी गायक अरुण राजपाल रोज सब तय दिल से हार्दिक अभिनंदन करतनी। आज वो लोग के बीच में बतावत तनी कि जाना चैनल के माध्यम से वो देख रहा तनी। ये चैनल के नाम है ब्रांड तल्क भोजपुरी, जौन की हमारे बहुत ही करीबी दोस्त राजेश मिलन जी के चैनल है। तो वो लोग से निहोरा बा के चैनल के सब्सक्राइब करी और ज़्यादा से ज़्यादा शेयर करी और बहुत सारा लोग तक भोजपुरी के ताज़ा तभी खबर सुने खातिर शेयर करी। आई वालों के बीच में वो बेहतरीन सॉन्ग सुनाओ तनी मतारी के ऊपर। अगर अच्छा लगे तो ये वीडियो के शेयर जरूर करो। उज कर खातिर भगवान बन के अइले सिया राम, उज कर खातिर भगवान बन के अइले सिया राम। उनका दूधावा से बढ़ के मिठाई नहीं खेऊ बाटे या भागाज कराए माई नहीं खेऊ अरे बाटे या भागाज कराए माई नहीं खे।